आज हम पलकेर वात मलकेम केते हुए जो मलक छी सन्नूर तांडो, ये सन्नूर तांडे का मार जो गुलबा बाजूमा आवच, ई हरिचंद तांडो भ्या घर छ। अत पहिला म ओळख दूचू, याडी नमस्कार याडी तमेन। जय सेवा याडी। याडी तमार नाम काई याडी? मार नाम शारूबाई। शारूबाई। हाँ। भिया तो काय नाम भाई का? हाँ, चव्हाण छ। हाँ, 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 हाँ। चव्हाण। बाई, तमार नाम बाई? सीताबाई। हाँ? सीताबाई। हाँ बाई। तमार तांडो कुणसो बाई? नवनाळी। नवनाळी। बाई, तमार नाम काई? मार तांडा ओडी, शेड मेरांग मुदेळ। तो पकड़, हाँ, शेड में। हाँ, मुदेळ, मुदेळ तांडो। मुदेळ। नाम काई तमारो? मार नाम जको राजलीबाई। हाँ बाई, 1 मिनिट आवचू तार साथ। आपण बेटी छी, बाबू हुन्नाळे के बेटी छ, अनिता करके पहिला राठोड छ, चव्हाणे वाया कबली छ, एरो पति घणो धान सुरू कर छ, अस्ट्रेलियन का हमारे जो घणो आचो मनक्या काम छ, धनराज करके वो नाम, भोजराज बड़ा धनराज छ, जय सेवा बेटी तो, हाँ? जय सेवा। ई आपण बाई का हमारे विठ्ठल जाधव करके हमारे घणो मोटो मनक्या छ, गुलबा में छ, ओर धर्मपत्नी छ, ओर शाळा संस्था छ, जय सेवा। तमार नाम काई बाई? चंदूबाई जाधव। चंदूबाई जाधव, thank you by. ई का हमार बाई का हमार आपण जो भाई छ, सुरेश जाधव, सुरेश जाधव भ्या का हमार पत्नी छ, घणो आचो सुरेश जाधव भ्या समाज सेवक, समाज चिंतक छ, ओर का हमार जो भिकू नायक तांडो माई जन्म छ, गुलबा माई समाज सेवक काम करचो, असो मा बाई भी का हमार पति का हमार धर्म, जो का हमार साथ छ। जय सेवा, thank you by. तमार नाम को बाई? सुमित्रा जाधव। सुमित्रा जाधव, thank you बेटी। हाँ, thank you by. मार बेटी नाम सुमित्रा छ बाई। हाँ, अब आता हूँ बाई। हाँ, तमेन आपण हरिचंद राठोड भ्या काई लागत बाई? हरिचंद राठोड भ्या तमेन काई लागत छ? मार के, मार को, मार भियार बेटी, मार जमाई। जमाई? हाँ, वाह, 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 वाह। हाँ, बाई, अब हरिचंद राठोड भ्या अतरा लोक भला म्हणूच, अतरा धान सुरूच, वो काई कारण? हाँ? घणो मन दिल मोटो। हाँ। हाँ। दिल मोटो कोनी का? दिल मोटो कोनी का? हाँ। घणो मोटो। हाँ। तमार पतिर नाम काई? हाँ? तमार पतिर नाम काई? हाँ, धनसिंग, अत बेटो दे। धनसिंग। पत्नी का? ये देखो नायक, हाँ, धनसिंग। वाह, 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 हाँ, हाँ, हाँ। हाँ, खुशी याडी। हाँ। तांडो कुणसो तमार तांडो? मार तांडो तो ओडी गुंडेपल्ली। आंध्र मावस काई? आंध्र मावस काई? तमिळनाडु? कोनी, कर्नाटक मा जावस। गुंडपल्ली, पल्ली कतो हळ्ळी नाळी पल्ली। हाँ, पल्ली, पल्ली ओडी। हाँ। पल्ली कतो आंध्र, तेलंगाना मा आवच, ठीक है? आंध्र मा आये नी। हाँ। तेलुगु, ये मा आपण कर्नाटक मा आवच। हनु काई पल्ली करन के, हळ्ळी करन कतो? हळ्ळीच कतो। हाँ, ठीक छ। हाँ, हळ्ळीच। हाँ, खुशी वात छ। ये बाई हाते मध्ये फोन। ये बाई घणा चाहते करा। हाँ। बाई, जय सेवा बाई। इथे कुमार बाई नाके कदा आचो भुरिया छ, हाँ। चोटला छ, टोपली छ, समाजेरो संस्कार छ। बाई, तोर काय लागत बाई, आपण हरिचंद राठोड भ्या? हाँ? हरिचंद राठोड भ्या, तमे काय लागत? मारो भाई पिढो। पिढियो। नानक्या। हाँ। नानक्या मारो भाई। हाँ, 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 हाँ। सेती नानकी। कतरी भेने तम? चार भेने, चार भाई। चार भेने, चार भाई। चार भाई। वाह, वाह, क्या हरिचंद भ्या सेती मोटो, नानक्या काय मोटो? नूरसिंग राठोड मोटो। हाँ। धनाबाई मोट। हाँ। ओर लारती कमलाबाई मोट। हाँ। ओर लारती शांताबाई मोट। हाँ। ओर लारती शारूबाई। वाह, वाह। ओर लारती हीरू हीरू राठोड। हाँ, हाँ। ओर लारती रामू राठोड। हाँ। ओर लारती पिढो राठोड। वाह, वाह, पिढियो राठोड। पिढो राठोड। हाँ, हाँ, हाँ। हरिचंद्र। सेती हरिचंद्र राठोड भ्या, अतरा लोक जमा करत छ, अतरा समाज काम करत, काई कारण? हाँ, समाज भाव लगाड़ो। घणो मोटो दल छ, घणो मोटे। देखो, ओर भाई, ई हरिचंद्र राठोड भ्या छ। देखो, ई हरिचंद्र राठोड भ्या, बोलो, बोलो। हाँ, बोल भाई, बोल भाई, हाँ। मारो हीरो भाई। हीरो, हीरो भाई। हीरो भाई मारो। वाह, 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 बहुत बढ़िया है भाई। तो हाँ, खुशी होत छ। भाई सरी, भाई कती जगह ते बाटी मान ढूंढ्या तो कोनी मळा। मळो कोनी, कोनी का? कती मळे नी। हरिचंद्र राठोड।